मंगळारा फोंडेचे आदले आमदार रवी नायक हांच्यांनी भाजपात प्रवेश केलो। रवी नायकान मंगळारा सकाळी आमदारकीचो राजीनामो दिलो। RD एक्सक्वा खातीर फोंडेच्यान विदिता प्रभू। त्यांच्यानी सकाळी राजीनामो दितकच वेगवेगळ्या सोशल माध्यमांतल्यान सोशल मिडियाचेर आसत वेगवेगळ्या लोकांनी फोन करून आसत तांकां शुभेच्छा दिल्या आसतल्योच, पण भारतीय जनता पार्टीन तांचो प्रवेश जाता म्हणून आमकां एक बऱ्या तरेचे सगळ्यांनी आमचे अभिनंदन केल्लें आसा हे हांव आज हांगा नमूद करपाक सोदतां। आमी पळयतात की गोंयच्या राजकारणा भितर जसो निवडणुका येतात तसो वेगवेगळे दिसाक वेगवेगळे बातम्यो पसरपाक लागतात। काल आमी ज्या तरेन पळयलें की ज्या तरेन अनैसर्गीक युती, कारण जे भाऊसाहेब बांदोडकरांक सुद्दां वयर आसत जाल्यार वायट दिसतलें, कारण तांच्यांनी हो बहुजन समाजाचो पार्टी ही तांच्यांनी ह्या गोंया भितर उबी केली। ह्या गोंया भितर ज्या पक्षान 17 वर्सां राज्य केलें, ह्या 17 वर्सां राज्य केल्ल्या पक्षाची युती जर कोणा कडेन केल्ली आसत ही काल गोंयकारांनी पळयल्ली आसा। आमच्या नरेंद्रान एक बऱ्या तरेन सांगिल्लें आसा, आपल्या बऱ्या तरेन तांच्यांनी आपूण म्हणिल्लें आसा, कारण आमी पळयतात कारण ज्या तरेची युती लोकांक मान्य ना आनी येणाऱ्या 2022च्या निवडणुकी भितर लोक तांकां जागाय दाखयतले हातून मातूय दुबावना। हातून आयले जांकां ह्या गोंयच्या तमाम जनतेन जांकां प्रेम दिलें, ज्या लोकांचे बारीक मनशाचे प्रश्न सोडोवपाक जाय म्हणून सदोदीत ज्यांच्यांनी आवाज असेंब्ली भितर उठयलो, अशे एक बरे मनीस आज भारतीय जनता पार्टी भितर प्रवेश करतात ही खरोखरच अत्यंत आनंदाची गोष्ट आसा। आमकां ही जमेची बाजू आसा आनी म्हाका निश्चितच खात्री आसा त्यांच्या प्रवेशा भितर प्रवेश जाल्यामुळे भारतीय जनता पार्टीक गोंया भितर मोठ्या प्रमाणात भारतीय जनता पार्टीक लोकांचे समर्थन मेळटलें हातून मातूय दुबावना। सकाळी तुम्ही जाणात आयज राजीनामो दिला आनी हे सांजचो BJP गेला। भारतीय जनता पक्ष जो आसा आयज देशभर आसा आनी दुसरे पक्ष आसा ते आता थोडे मळकळीत आयिल्ले आसा पण ते लक्ष दिना। हय म्हणजे कितें आसा काही लोकांक बी कितें आसा जाणा तांकां जाय हे विटामीन नियम ते खंय वचूं शकता। आमी लोकांचे पळयता, आमी लोकांक दोळ मुखार दोन काम करता, आमी लोकांक दोळ मुखार दोन काम करता। आमची झेंडेक आमी लोकांक दोळ आमची जात भात हें ना, जावं हिंदू जावं मुसलमान जावं कितें आमी सगळे लोकांक एकठांय धरून फुडें वचपाक जाय सगळे देशाचे। हे आमचे प्रायम मिनिस्टराचे आसत, हे आसा आमचे डॉक्टर प्रमोद सावंताचे हे आसा की सगळे लोकांक घेवन आनी प्रमोद सावंत म्हाका आसा की कितले रावंड मारले आसतले गोंयभर 40 मतदारसंघ हांव न्हू कितले मारले भोंवत आसा भुरगो आहा न्हू भोंवत आसा। म्हणजे एक कितें आसा ताका उमेद आसा। थोडे इल्लेशे विटामीन M अशें कमी जाला सरकारा कडेन, तेजे कडेन न्हू तेजे कडेन आसा। पण बाप रवी नायक भारतीय जनता पार्टीत आयला म्हणजे पात्रांव भारतीय जनता पार्टीत आयला हे मोदीजीक दिल्लीत कळपाक जाय। ते जर कळटलें कशें कळटलें कशें कळटलें फक्त शेले घालून कळचें ना, हांगासल्यान घोशणा दिवन दिल्लीत त्यो आयकोंक येवपाक जाय। ताज्या खातीर भारतीय जनता पार्टीचा भारतीय जनता पार्टीचा वंदे वंदे भारत माता की। हांवें तुमकां सांगला भिवपाची गरज ना म्हणून, तेका न्हू, हांवें तेका सांगूंक ना, तो भियालो। रवी नायक भारतीय जनता पार्टीत आयलो म्हणून कोण भियालो? कोण तो जेणे शिवाक व्हरोन तण खावपाक लायलें, जेणे शिवाक व्हरोन तण खावपाक लायलें। अरे भाऊसाहेब बांदोडकरान 1961 पासून आयज पर्यंत शिवान केन्ना तण खावंक नासलें, तेणी खावपाक लायलें, तो भियालो। हांव तुमकां सांगपाक आयला की आमी इतके दीस फक्त भारतीय जनता पार्टी युवा मोर्चाचे कार्यकर्ते 22+ आमकां फिगरूच कळनासलो फुडलो कितलो तो।
आम्ही 22+ म्हणटाले, पण आयज पात्रांवान सांगले सारको कितलो तो कितलो. ही अवस्था आज काँग्रेस पक्षाची केवळ गोव्यात नाही, संपूर्ण देशामधली ही अवस्था आहे. याचं कारण असं आहे की 2-2, 3-3 वर्ष काँग्रेस पार्टी देशाचा अध्यक्ष कोणाला करायचं याचा निर्णय करू शकत नाही. देशाच्या लोकसभेमध्ये गेले 7 वर्ष विरोधी पक्ष नेता निवडून यावा एवढेही त्यांचे लोक निवडून येत नाहीत. सोनियाजी म्हणतात राहुल गांधींना अध्यक्ष करा, राहुल गांधी म्हणतात मला व्हायचं नाही. 26 लोक एकत्रित झाले, ते म्हणतात आमच्यापैकी कोणाला करा. राहुल गांधी म्हणतात त्यांना करायचं नाही. हळूच प्रियंकाजी म्हणतात माझ्याकडे जरा लक्ष द्या. राहुल गांधी म्हणतात त्यांच्याऐवजी मला करा. 2, 3, 4 वर्ष झाले काँग्रेस पक्षाला अध्यक्ष देखील करता येत नाही. आणि त्यामुळे जे जमिनीशी जुडलेले लोक आहेत, जे समाजामध्ये काम करणारे लोक आहेत, जे गरिबाकरता काम करणारे नेते आहेत, अशा सगळ्या नेत्यांच्या लक्षात आलं काँग्रेस पार्टीलाही भविष्य नाही आणि हा पक्ष आता देशाचं भलं करू शकत नाही. देशाचं भलं करायचं असेल तर एकच नेता आहे, त्या नेत्याचं नाव आहे नरेंद्र मोदीजी. आणि मोदीजींच्या नेतृत्वात भारतीय जनता पार्टीच देशाचं भलं करू शकते. आणि म्हणून प्रत्येक राज्यातले जमिनीवरचे नेते जे लोकांमध्ये काम करतात, लोकांकरता काम करतात, असे नेते आज भारतीय जनता पक्षात येत आहेत. आणि मला अतिशय आनंद आहे 50 वर्ष गोयकरांची सेवा करणारे सामान्यांचे नेते, बहुजनांचे नेते रवी नाईक साहेबांनी आज मोदीजींवर विश्वास ठेवून, आमच्या मुख्यमंत्र्यांवर विश्वास ठेवून या भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश केला आहे. आणि त्यामुळे मुख्यमंत्र्यांनी आपली घोषणाही रिवाईज केली.